दुल्हिन असन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, हमन आहन गाँव और मतलब शादी वाले घर आन संगवारी, लेकिन वहाँ में रहे अउ हे नहीं, हाँ, बहुत झन, तेखर घर बैठे बर जात हन। ये देख नोनी हेवे अउ एती बर काकी हेवे, अउ एती बर मैं हे तैयार हो कहन। माँ मन आहे ना संगवारी हो शादी वाले घर, तेखर घर के मतलब लड़की शादी मारिस, त ओखरे लेवइया जाना है नोनी के, त लेवइया जाए बर हमन ह आए हवन। और अभी जाबो फिलहाल मंडला से इहाँ हन, इहाँ से ना जिहाँ ससुराल गे हे ना सोहागपुर के जगह, उहाँ जाबो अभी। तो अभी गाँव हमन सब झन जाही, तो अभी हमन ह फिलहाल अभी सगा का बैठन, फिर उहाँ जाबो। चलो ब्लॉग में बने रहो। और ये हरे कौन से गाँव हरे वो बता दे तो। कोहकाबोड़। कोहकाबोड़ हरे संगवारी, उहाँ कौन कौन जानथो कोहकाबोड़, तेला बताहू कमेंट करके। मैं पहली बार आऊँ, लेकिन कोहकाबोड़। मैं वो दिन पहली बार आए रहूँ। अरे, मैं भी ए टिकावन के नाम से पहली बार आए रहूँ। पहली बार समझ अब, मैं भी कभी बुआ गाँव हरे है, बुआ सास गाँव। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह जात हन, ओती वाले बैठ के आगे, सगा मन घर जाने ना हो। अउ ओती बर काकी ना अपन गोठियात आत फोन में। अउ एती बर दीदी मन जात हेवे, ओदे दू झन दीदी मन अगुवा आगे हवे, एखर गाँव के तरिया। अउ ओदे वाले गाड़ी में जाबो संगवारी हो बैठ के। एकदम हालत खराब हे, कैसे जाबो लगत हेवे, अच्छा नहीं लगे ना तेखर सेती। अउ ओदे घर वाले हरे बिहाव होइस तेन दीदी मन के घर, अउ एदे वाले गाड़ी में जाबो। अउ एक ठो DI जात हे ना, तेन ह ओढ़ाने बीच मैदान है, मतलब काय के दइहान है ना मेरे? हाँ। दइहान में रहे, बाकी मन है ना ओमे जाही, अउ हमन है ना एमे जाबो तो ते गाड़ी पसीना भी जाता है। एदे वाले गाड़ी में जाबो, ते घर, बिहाव वाले घर। एती बर में चलो बने रहो ब्लॉग में। अब एती बर देखो नाश्ता पानी चलत हेवे। हाय। हाय, बांची नोनी। एती बर सब झन, दो झन के लेवइया हे संगवारी हो। तना बहुत झन ना लेडीज आहे। एती बर ना ओ साइड के रे, एती बर हमन ह। ए भाई, प्याज देना गा। ये प्याज खात हन हमन ह। ये जल्दी खा प्याज। प्याज खात हन, ये आलू गुंडा। रसगुल्ला भी। रसगुल्ला भी मिले हैं। आए के बाद बहुत टाइम हो गया ना। दे दो ना, चालू करो। हाँ। तो बोलना ना हाथ में। का का हम, ये प्याज खाहू का, एमे नाश्ता, तो गुलाब जामुन। संगवारी हो, हमन ह ना नाश्ता पानी खाए के बाद एती बर बाहर तरफ निकले हन, एती सगा मन घर बैठे ल जात हन। एती बर देखो, दीदी मन ह ना सब बैठारे बर लात हेवे सगा मन घर। तो चलो, मुझे जाके दिखात हन। तो एती बर संगवारी हो, देखो सगा मन घर बैठे ला। एकर बूढ़ा ससुर। एकर ससुर। एकर ससुर के भाई। हाँ, उसने तुम कहा। हाँ, कंधा वाली। हाय कर दे। चल जना, ले दीदी देखो। सगा घर बैठे रहे हैं। हम आलू गुंडा भी नहीं बनाए। बनाओ, लेकिन अच्छा से। अच्छा लगा ना, झेल लेते हैं, कैसे लगते हैं। डिश तो नहीं है, पपीता वपीता डाल दे, डिश ना हो। तो नहीं देवो इसन। चलो, बने रहो। खाना वाना चला थे, चल हाय बोल। हाय। देखा तो नहीं देखा तो? ये दे लड्डू। संगवारी हो, पूरी खाना है ताजा ना, ओके? संगवारी हो, दे गुलाब जामुन खाहू ते, एक ले झुकवा के रखे हन। एती बर के सबके खाना चलत हे। पनीर की सब्जी अउ वाह। संगवारी हो, पनीर सब्जी खाना है, फटाफट आ जाओ। मस्त। पूरा मन बर झोंकवा के रखत हन। हमर में रसा रसा आए हे। सही बोला था ना? हाँ। ठीक है। पता है, लोग महीना है, तेन मन ह खाना खाए के, ठीक है। एती बर दुल्हन। सब झन के आगू खाए की तो कैसे धासी कर दे? कोई नहीं। हमें बैठू। हाँ, सब कोई तो खाए। सब कोई खाए। एती बर दीदी मन ह। हाँ, सब लोग मन खाना खाए जात हे। बने लगी सो। तो ओतेक झन बर कहाँ सुक्खा बना दे। नहीं गा, वइसन थोरे कहा। हम अपन घर के बात करत हन। संगवारी हो, इतनी हो जात हवे ना अपन घर। ना काकी, ये दे। हाँ, जात हन भैया। चलो, लेवइया वाले मन के बिदा होही। चल, चलो, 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 चलो। ती बार चल दे दुल्हिन रानी हा। ए देखो, जय करही जय। चलो, ए, चल, हाय बोल। हाय। अउ ती बार जय करत हे दुल्हिन सबके, तहान बिदा होही, तहान जाबो घर। अंधियार आ गे। दुल्हिन चकली दिखा। अई होती बने। ले, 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 चल। अंधियार नहीं आहो ना? अंधियार आत हे। लाइट ला चालू करवाना। नहीं, चल जाथे। कइसे करना बे, शाम हो गे हवे। शाम हो गे, संगवारी हो, हमर घर जावत हे। हमर बैग उलन के। बैग ला वो। चल, हमर से। ऐसे ना, चलो। चलो भाई। संगवारी हो, हमन है ना, अब जाबो घर। पाँव परत ना, तहाँ जाबो। हमर चप्पल चोरी हो गे। नहीं, दे हमर चप्पल, ये दे दे। ये देखो, चप्पल आजकल बेबे, चल ना। देख, हाय बोल, चल। चल दे कहे ना वो? डियाई ले चल दे कहे दृष्टि। नहीं, ये है। पूरा बाघ है, मुहिम जोरवा लेडीज में लगी है। अब आप काम जाओ। लड़का मन जाही ओमे, सारथी में। गलत बात है भैया, ऐसे होइच नहीं सके। काबर जाबो? चल भैया, ही बता दे। देखा संगवारी हो, चप्पल पहन के आ गए हमन हा। अब घर जाए बर हमन तैयार हो गए। तैयार हो गए। ओके। चल, चल। वो सब फोटो खींचो का? चल, हाँ, आईफोन में फोटो खिंचाबो। आईफोन में। हाँ। अरे दीदी, बस चलो, पाँव परत ना, धान पर रही सु। हाँ, घर जाबो। रसगुल्ला धरो नहीं? एक झिल्ली रसगुल्ला। देखा, यहाँ हो जी, का कहते बैग में। नहीं हो, नहीं हो बैग में। अंधियार का? नहीं हो, बढ़िया। जोरा ये पहले। एती बर देखो संगवारी हो, अब जात हवे एती। अउ एती बर में हे। चलो, ए हरे बाहर के लोकेशन से पंडाल निकले नहीं है। और दोनों वो है। दोनों वो है। सब झन आदमी देख ले भाई, गलती लगा। हाँ, वो एक आध झन भुला जी। नहीं, बने कहाँ है? हाँ, तो जाबू में तो सबसे तो 4 बजे आएंगे। आना चल, जरूरत पड़ेगी। अरे, क्या है ना? यार, भुला गे मोर तो। हम तो गे रहे हैं। हाँ, ले चल। अपन हमर बहिन ला तोला लेना पड़ही। हमर बहिन मतलब ये आगे से हम हाँ, हाँ। अब से नहीं आते तो हम लोग जबरदस्ती गाड़ी लगा जाते, जाते। तुम्हारे बस आ गए तो? क्या? आ गए, आ गए, सही। नहीं चाहिए। इती बार जावत हे भी, चलो। अउ इती बार में अंधियार जगह जैसे हमेशा मैं यहाँ का पे आगे हो। चल। तो चलो संगवारी हो, अब हमन घर जात हन, तो अभी तक रखन आज की वीडियो ला। वो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय वीडियो कैसे लगी, चल कमेंट करके बताओ। मत बताओ संगवारी। राहुल के भांजी है। तो चलो संगवारी, मिलबो अगले वीडियो में, तब तक जय जय छत्तीसगढ़। बाय बाय, राधे राधे। हरे कृष्णा गोविंदा। हर हर महादेव।